Welcome to Time News Studios. You are watching 12 p.m. Bulletin. हुकूमत तरफ़ां कश्मीरी भाइरनि सां ॿधीअ जे इज़हार लाइ 5 ऑगस्ट ते यौम इस्तिहसाल मल्हाइण जो ऐलान। परदेही वज़ीर शाह महमूद कुरैशी जो चवणु आहे त कश्मीर में भारत जी गैर क़ानूनी तसल्लुत ऐं ज़ुल्म खे 5 ऑगस्ट ते दुनिया आॾो वाइको कयो वेंदो। कश्मीरी कॾहिं बि भारत आॾो न झुकंदा ऐं नई पाक फ़ौज पोइते हटंदी। पाकिस्तान कश्मीरी भाइरनि सां सदाईं गॾु आहे। 5 ऑगस्ट ते यौम इस्तिहसाल मल्हाइण लाइ हिकु प्लान तयारु कयो वियो आहे। इस्लामाबाद में प्रेस कॉन्फ्रेंस दौरान परदेही वज़ीर चयो त भारतीय सरकार जे कश्मीर लाइ पॉलिसी ते इंसानी हक़नि जी तंज़ीमुनि बि तनक़ीद कई आहे। शाइनिंग इंडिया हाणे बर्निंग इंडिया में तब्दील थी वियो आहे। वज़ीर आज़म इमरान खान जा नोटिस ऐं सिंध हुकूमत जूं दावाऊं बेअसर। सिंध सूदो समूरे मुल्क में ईद उल अज़हा जे मौक़े ते महांगाई चोट चढ़ी वई। कराची, हैदराबाद, सखर, लाड़काणो, घोटकी ऐं ॿियनि नंढनि वॾनि शहरनि में अटे ऐं खंडु सूदो आम वाहिपे जी शयुनि जे अघनि में ॻाठे टोड़वाद अवाम जी चेल चिॿी करे छॾी। प्राइस कंट्रोल इख़्तियारियूं ख़ामोश तमाशाई बणे। सऊदी अरब, नार ऐं ॿियनि केतिरनि इस्लामी मुल्कनि में ईद उल अज़हा मल्हाई पई वञे। मस्जिद अल हराम मक्का मुकरमा ऐं मस्जिद नबी मदीना मुनव्वरा में ईद जी नमाज़ जा इज्तिमा थिया। हज जो अहम रुकन वक़ूफ़े अराफ़ात अदा करण खां पोइ हाजी सगोरनि राति मुज़ल्फ़े में गुज़ारी। फजर जी नमाज़ अदा करण खां पोइ मिना लाइ रवाना। गॾियल अरब इमारात में कोरोना सबबि ईद जे इज्तिमानि ते पाबंदी। माण्हुनि खे ईद नमाज़ घरनि में अदा करण जी हिदायत। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में रोड हादसनि जे नतीजे में 6 ॼणा हयातियूं विञाए वेठा, केतिरा ई ज़ख़्मी। हिंगोरजा भरिसां क़ौमी शाहराह ते कार जो रिक्शा खे टक्कर। रिक्शा में सवार औरत सूदो 3 ॼणा फौत। मख़तूम बिलावल वटि कोच जी टक्कर में मज़दा ड्राइवर अबुल अमीन हयाती विञाए वेठो। 8 ॼणा ज़ख़्मी थिया। काज़ी अहमद भरिसां वैन वण सां टकराइजी वई। हिकु ॼणो यूसुफ लाड़क फौत, 2 ॼणा ज़ख़्मी थी पिया। घोटकीअ भरिसां ट्रैक्टर ट्रॉली कल्टी थियण ते तलाउ में किरी पई। मीर हसन महर फौत थी वियो। टने ग़ुलाम हैदर वेझो टायर रॉड टुटण सबबि डाटसन कल्टी थी पई। 8 पोरियत ज़ख़्मी। कराची में मोटरसाइकिल सवार हथियारबंदनि जी फायरिंग में शहीद थियल इंस्पेक्टर यार मोहम्मद जी गार्डन हेडक्वार्टर में जनाज़े नमाज़ अदा कई वई। AIG कराची सूदो वॾे अंग में पुलिस ऑफिसर्स ऐं अहलकारनि जी शिरकत। शहीद इंस्पेक्टर यार महमद गुलशन महमार में मुक़रर थियल हो। शहीद पोयरनि में हिकु बेवा ऐं 4 धीअरूं सोगवारनि में छॾियूं आहिनि। AIG कराची ग़ुलाम नबी मेमण शहीद इंस्पेक्टर खे भेटा पेश कंदे चयो आहे त शहरनि जी जान ऐं माल जे तहफ़ुज़ तोड़े अमन लाइ पुलिस जी क़ुर्बानीनि खे ज़ाया थियणु न ॾिनो वेंदो। कराची जे सचल ॻोठ में पुलिस वर्दी पाए घरनि मां फुरलुट कंदड़ टोले जा 3 जवाबदार गिरफ़्तार। पुलिस सां मुबैना मुक़ाबले दौरान 2 हथियारबंद फ़रार थी विया। पुलिस गिरफ़्तार थियल जवाबदारनि वटां पुलिस वर्दियूं ऐं ॿियो सामान हथ करण जी दावा कंदे चयो आहे त गिरफ़्तार जवाबदारनि जे कब्ज़े मां पुलिस वर्दियूं हथ कयूं वयूं। ॾोहारी पुलिस वर्दियूं पाए केतिरनि ई घरनि मां फुरलुट करे चुका आहिनि। जवाबदार वारदात दौरान गाॾियुनि ते जाली नंबर प्लेट्स लॻाईंदा हुआ। कराची, हैदराबाद ऐं सखर सेंट्रल जेल्स में रेंजर्स जो ऑपरेशन बम डिस्पोजल स्क्वाड ऐं खोजी कुतनि जी मदद सां कैदियुनि जी बैरकुनि जी झड़ती वरिती वई। रेंजर्स जे सर्च ऑपरेशन दौरान सेंट्रल जेलनि ॿाहिरां सिक्योरिटी जा गैर मामूली इंतज़ाम। रेंजर्स तर्जुमान जो चवणु आहे त सर्च ऑपरेशन दौरान कैदियुनि जी बैरिक्स मां टेलीविजन्स, कैंचियूं, चाकू, USB लाइटर्स ऐं ॿियूं अहिड़ियूं शयूं हथ कयूं वयूं जिन ते जेल्स अंदरि रखण ते पाबंदी आहे। नौशहर फिरोज़ भरिसां ॻोठ हाजी हाशिम खोसो में चढ़ाईअ दौरान पुलिस जी मुबैना तशद्दुद में नौजवान मारिजी वियो।
नौजवान यूसुफ खोसो जे वारसनि जो लाश रखी धरणो। मुज़ाहिरीन जो चवणु आहे त पुलिस नौजवान खे खंभे वञण बाद वहशियाणे तशद्दुद जो निशानो बणायो, जंहिं जे नतीजे में हू फौत थी वियो आहे। पुलिस ॻोठ ते चढ़ाई करे ज़ुल्म कयो आहे। मुज़ाहिरीन तरफ़ां नौजवान जो क़त्ल केस पुलिस ख़िलाफ़ दाख़िल करे ज़िम्मेवार अहलकारनि ख़िलाफ़ कार्रवाई करण जो मुतालबो। इंदो शहर भरिसां ॻोज सोनो ख़ान सियाल में नारी ज़ाहिदा मल्हा घरू अणबड़ता आपघात करे छॾियो। नारी जे मुड़ुस अली हसन मल्हा तरफ़ां पोस्टमार्टम कराइण खां इनकार। पुलिस लिखत में बयान वठण बाद नारी जो लाश पोस्टमार्टम कराइण बाद वारसनि हवाले करे छॾियो। पुलिस मूजिब नारी जे वारसनि जो चवणु आहे त ज़ाहिद मल्हा घरू अणबड़ता कावड़ में अची इंतिहाई क़दम खंयो आहे।